जोशुआ सारखा एक अतिशय तरुण नेता की ज्यांनी बाय इलेक्शन मध्ये या ठिकाणी विजय मिळवला. अतिशय छोटा कार्यकाळ त्यांना मिळाला, पण या छोट्याशा कार्यकाळातही उत्तम काम करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. आणि मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये जेव्हा पुन्हा त्यांना आपण निवडून द्याल त्यावेळी जी परंपरा बाबूशनी या ठिकाणी सुरू केली ती परंपरा पुढे नेण्याचं काम आणि अधिक समृद्ध करण्याचं काम हे निश्चितपणे जोशुआ आपल्याला करताना दिसतील. खरं तर आज या मतदारसंघामध्ये जी काही लढत चाललेली आहे त्यामध्ये म्हापशेकरांना एकच निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय म्हणजे जो खरोखर आपला आहे, जो म्हापशाचा खरा प्रतिनिधी आहे, अशा जोशुआला आपण निवडून द्यायचं की ज्यांचा रिमोट कंट्रोल कलंगूटमध्ये आहे अशा उमेदवाराला आपण निवडून द्यायचं. हा खरं म्हणजे म्हापशाच्या निवडणुकीतला सवाल आहे. काही लोकांना असं वाटतं की आता भरपूर संपत्ती आल्यामुळे त्याच्या जोरावर आम्ही म्हापशेकरांनाही विकत घेऊ शकतो, आम्ही बारदेश मधल्या सगळ्याच मतदारसंघात कब्जा करू शकतो आणि त्यानंतर आमचंच राज्य त्या ठिकाणी चालवू शकतो. आणि म्हणून त्यांना प्रॉक्सी पाहिजे. म्हणूनच शिवोली मधले उमेदवार असो, म्हापशामधले उमेदवार असो, हे उमेदवार नाही आहेत, दे आर प्रॉक्सीज. आम्ही म्हणू तसं रिमोट कंट्रोलवर चालले पाहिजे आणि म्हापशेकर हे कधी सहन करणार नाहीत हा मला विश्वास आहे. कारण भारतीय जनता पक्षाचा विकास हा म्हापशेकरांनी बघितलेला आहे. या गोव्याचं बदललेलं चित्र आमच्या मनोहरभाई पर्रीकरांपासून प्रमोद सावंतांपर्यंत एक आधुनिक गोवा तयार करण्याकरता बीजेपीने ज्या प्रकारे या ठिकाणी प्रयत्न केले आहेत आणि विशेषतः आमच्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींनी जे डबल इंजिनचं सरकार दिल्यामुळे अभूतपूर्व अशा प्रकारची मदत केंद्र सरकारने गोव्याला दिली आणि त्यातूनच गोवा हे बदललेलं आहे. बाबूशी आमच्या बरोबर 99 जाता 2000 भारतीय जनता पार्टी पहिले ते अपक्ष निवडून आले, मागीर भारतीय जनता पार्टी भितर रावले. पण एकनिष्ठ भारतीय जनता पार्टीकडे केन्ना वेगवेगळे आरोप जाताले, पण केन्नाच त्यांच्यानी हे करूं ना. भारतीय जनता पार्टीचे कार्य जे आसा सदनीत फुडें व्हरपाचें काम त्यांच्यानी ह्या मतदारसंघात केल्लें आसा. आनी म्हाका खात्री आसा ह्या निवडणुकीच्या भितर आमी जशें पळयलें की विकास जर कितें आसत जाल्यार तो भारतीय जनता पार्टीचो विकासाच्या आधाराचेर आमी ह्या निवडणुकीक वयतात. इतर पक्षांचे जर तुम्ही पळयलें आसत जाल्यार इतर पक्ष आमी सरकार करता अशें परत म्हणिना. प्रत्येकान ठरयल्लें आसा की भारतीय जनता पार्टीक सरकार करपाक दिवप ना हो एकमेव एजेंडा घेवन हे सगळे राजकीय पार्टी जे आसा ते फुडें वचत आसा. पण भारतीय जनता पार्टी एक स्थिर शासन दितली, एक विकासाभिमुख अशें शासन गोंया भितर दितली, अशा तरेचो एजेंडा घेवन आमी फुडें वचत आसा. गोंया मतदारसंघान माझे मित्र फ्रांसीस डिसोजा हेचे जे काम आहा लोक कितें म्हणून लोकांचे आमकां पडलेले ना. खरें म्हणशें जाल्यार म्हापशेच्या मतदारसंघाचो जो चेहरा मोहरा आहा हो फ्रांसीस डिसोजानूच केल्लो आहा. आज ही सगळी कामां, ही सगळी जी हे येता ही कामां फ्रांसीस डिसोजान पूर्ण केल्ली आहा. खुबशीं चडशीं कामां. म्हापसा कितें डेव्हलपमेंट ना, अशें कित्येक डेव्हलपमेंट फ्रांसीस डिसोजान घेतलेलें आहा. आनी तेचे फळ म्हणून जेन्ना बाय इलेक्शनाक जोशुआ हांगर इलेक्शन लढयताले लोकांनी कसलोच विचार करूंक ना. जोशुआक भरघोस मतांनी विजय केल्ले. आमची जी उदरगत आसा म्हापशाची ती आमी बरीच चालीक लायिल्ली आसा. नगराध्यक्ष हातीन पद घेतल्या नंतर बऱ्योचश्योच गजाली ज्यो आमी करूंक जाय त्यो केल्ल्यो आसा. गार्बेजचो विशय आयकपाक येता, पूण आमी वॉर्ड नंबर 1 ते 10 आउटसोर्स केल्ले आसा. तशेंच जो आमचो ग्रांट्स आसा तो येणाऱ्या 2 महिन्यात अंमलान येतलो, म्हणजे टेंडर बी जाल्लो आसा.
तशेंच पयलींचे जी कामां आसल्या ती चडांत चड म्हापशा खातीर रस्ते हे जाल्ले आसा, हे तुमच्या समोर आसा आनी तुमी पळयल्ले आसा. फाटली 20 वर्सां आमी पळोवन म्हापशेकारांक दाखोवन दिलेले आसा की म्हापसा जे शहर आसा ते बीजेपीचे एक स्ट्रॉंग होल्ड आसा, एक बेस्टन आसा. तेच्या खातीर पक्षान आमकां परत ही संधी दिलेली आसा पक्षाचो उमेदवार म्हणून टू रिप्रेझेंट म्हापसा कॉन्स्टिट्युएन्सी वन्स अगेन. हांव म्हापशेकारांक इतलेंच सांगू सोदता की जे म्हापशेकाराचे डिमांड जे आसतले आमी सदांच म्हापशेकारा खातीरूच फुडें सरलेले आसा, म्हापशेकारा खातीरूच आसा. आमचे जे स्वप्न आसा म्हापशा खातीर, बाबुशाचे स्वप्न, मनोहर पर्रीकराचे स्वप्न, ते सदां सगळे जे आसा ते आमी पूर्ण करून दितले ही गॅरंटी आसा. आमी म्हापशेकाराचे जे आसा ते म्हापशेकार ठरयतले. वी हॅव ऑलवेज बीन युनायटेड सिटीजन्स ऑफ म्हापसा फॉर द बेटरमेंट ऑफ म्हापसा.